देख नरेंद्र, बहुत टाइम हो गया अपने रिलेशन ने, अर ऊं भी आज मेरे रिश्ते आले आण लाग रहे। जब वे हाँ करगे ने, फिर अभी कित्ते के भी ना रवांगे। देख, मेरी बात मान, जिसते पहले वे आवें, तू जाके मेरा हाथ मांग ले घरक्यां पे। सालो, मन्ने तू पहला भी समझाई थी, कितनी बार समझाऊं तन्ने मैं? मन्ने तेरे ती के कही थी, अक देख ना तो इब मेरे घर के एग्री होंगे, ठीक है ना, मन्ने इब पढ़ाई कंप्लीट होई है, ना किते जॉब लाग गया हूँ, कोई सरकारी नौकरी नहीं लागी मेरी, मैं कड़े तै ब्याह कर लूंगा, कड़े तै तन्ने खुआ दूंगा। तो ये बात पहले ना दिखे थी के? अरे मेरी गलती थोड़ी, घर के इब रिश्ता कर रहे हैं तो। देख मेरी बात सुन, मैं तेरे ते ब्याह करण तै कोनी नाटदा, लेकिन मैं के कहूँ हूँ, मैं इब भी ब्याह ना कर सकता, तो डटना पड़ेगा तन्ने। मैं तो डट जांगी, पर मेरी फैमिली तो ना डटती। आज ये रिश्ता पक्का हो गया ने, फिर किमे नहीं बचेगा। वो तो देख, तेरी फैमिली ने क्यूकर डाटना है, क्यूकर नहीं डाटना, वो तो तू हैंडल कर। तेरी फैमिली के बारे में तू जाणे है। आज या बात आ गई के? जब तो बड़ा बड़ा कहा करता, मैं साथ हूँ तेरा हर किते, यूं यूं यूं, कड़े गई वा बड़ी बड़ी बात। साथ छोड़ के मैं भी कोनी जांदा ना। बहुत सुथरा निभाया तन्ने तो साथ, नू निभाते होंगे। अरे तू ठीक है, ब्याह मत करिए, एक बार जाके बात तो कर सके है। देख, तेरी बात भी ठीक है, बात कर सकूँ, लेकिन मेरे घर के हाँ नहीं भरेंगे ना, इतना मैं कोई बात नहीं करूँगा। अच्छा, मेरे घर के मन्ने ब्याह दो फिर। हाँ, अगर इतना जल्दी करे ना घर के ना मानदे और तू ना मना सकदी, तो बेशक कर ले ब्याह। मैं छोरी हूँ और छोरी के घर के तावळ होया करे, आई समझ में? मन्ने बेरा है, लेकिन छोरी है ना, वो अपने घर के मना भी सके है। जब तन्ने मेरे गैल ब्याह करना हो ना, तो तू अपने घर के मना सके है, किसे ढाल मनाने पड़ो, लेकिन तन्ने कोनी करना मेरे गैल ब्याह। किस बेस पे मनाऊं मैं? तू ईब घर ने चाल के बात करने राजी कोन्या, तड़के नाट गया तो क्या जवाब दूंगी मेरे घर के ने? मन्ने बेरा है, तेरा ही मन कोनी करता मेरे ते ब्याह करने का। क्यों? देख नरेंद्र, ये बात का बतंगड़ बनावे है तू, आई समझ में? मैंने ऐसा कुछ ना कही। मैं कोनी बनांदा, तू बनाना चाहवे है। जो भी बात सै ना, सारी मेरे ऊपर टालना चाहवे है कि नरेंद्र, तन्ने कोनी, तू आगे कोनी चाल्या, मैं तो तेरा साथ थी, तन्ने मेरा साथ कोनी निभाया। तू नू बात कह के और मेरे ऊपर टालना चाहवे है। टालना ना चाहती, अगर जब मैं नू कहूँ तो यह बात साची है ना। तेरा घरां चाल के बात करण में के वो, पहले तेरे फैमिली कोनी थी बीच में, आज बड़ी आगी। थी, तो मैं तो आज भी नू ही कहण लाग रहा हूँ, जुकर पहला साथ निभाया ना, वो साथ निभाता रहूंगा मैं। बस तू अपने घर का, मैं तो अपने घर का, मैं नू कहण लाग रहा, जिस दिन मेरा कैरियर बन जाएगा ना, जिस दिन मैं कंप्लीट सक्सेस हो जाऊंगा अपनी लाइफ में, उस दिन घर का मैं बनाऊंगा और उस दिन मैं ब्याह करने तैयार हूँ। लेकिन मेरा, जब तक मैं सक्सेस नहीं हूँ अपनी लाइफ में, इतने देख सालू मैं ब्याह नहीं करूंगा। पहला मैं अपनी लाइफ ने बनाऊंगा। मेरे घर की दहलीज पर रिश्ते आले खड़े हैं, मैं क्या करूं, कित जाऊं मैं? खड़े हैं, या बात तन्ने पहला सोचनी थी ना। मैं सोचती। घर में जिक्र होया, बात पहला भी चल रही होंगी, उस टाइम पता ना घर के मनाने थे ना। मेरे तो आज सवेरे बताई गई है कि रिश्ता देखने आज कॉलेज में मत जाइए। फिर मैं बहाना मार के मैं रितु का नाम लेकर आई हूँ। आई है, मानू हूँ तेरी बात, लेकिन उस टाइम पर घर के मना भी सके थी ना। मैंने जब बेरा आज सवेरे पाटे है तो मैं क्यूकर मना लूं? एक बात बता, तू आड़ै आगी, तू मेरे गैल बात करण लाग रही है, मन्ने मनाण लाग रही है, ठीक है, कोई बात कोनी। तू इतनी देर घर के मना के टालू। मैं तन्ने बुलाण आई थी, पर मन्ने नू ना बेरा था तू नू मुकर जाएगा, इतने बहाने बना जाएगा। ये बड़ी बड़ी बात करना आसान है, ठीक है, साथ निभाना आसान कोनी ना। कह दिया करे, टाइम टाइम की बात हो है। एक बात समझ ली, जे आज मेरे रिश्ते आले हाँ कर गए ने, तो भूल जाइए कद मन्ने। हाँ, कोई दिक्कत कोनी, मैं तो तेरा भूलूं ना भूलूं, लेकिन तू जरूर भूल जी। तेरा यो दगा मैं जिंदगी भर ना भूलूं, याद राखिए। बेरा ए कोनी, रवीना भी कित जा रही सै, सारा दिन काम में बनती में कोनी आंदा। माँ। हाँ बेटी। ले, चाय पी ले। ए, कसूती करड़ी मन्ने मार री थी, चोखा तै आगी। अर वा शालू के करे सै बेटा? किमे ना माँ, रसोई में लाग रही। बेटी, रसोई में तो ठीक सै, एक बात समझाना चाहूँ तन्ने मैं। बोल माँ। पहली तो तू एकली, तन्ने एकली का काम था, तन्ने चाहे वारी करया हो, चाहे तन्ने सवेरी करया हो, कोई दिक्कत कोनी थी। अर ईब सै तेरी दुरानी, उसने जुकर जिस माहौल में ढालेगी ना, उसे तरह ढलेगी। अर रही बात काम की, इब तू आगे आगे करी जागी, अर या बैठी रहोगी तो तड़के फिर नू कहेगी, अक माँ, या तो बैठी रहे सै, या काम कोनी करदी। ना। तन्ने हैंडल करनी सै, क्यूकर करेगी तै? माँ, टेंशन ना ले, ठीक है, दोनों हाँ भाणां के ढाल रहवांगे तो काल ने किमे बात कोनी उठेगी। और रही बात काम की, कदे उसने कर लिया, कदे मन्ने कर लिया। उसने कर लिया वो कोनी सै, आगे लाग के करवाओगी, अक बेबे यो काम न्यू कर ले अर यो कर ले, जिद बेरा पाटेगा, उसने के बेरा इबे। माँ, कोसा काम कोड बर करण का सै। टेंशन ना ले, मैं उसने कह कह के करवा लूंगी। और घर का काम ही तो है, इसा यो काम कोनी। इसा ना हो, अक तड़कै लोग तमाशे देखे, न्यू कह देंगे, जेठानी क्या न सुहावै थी दुरानी, एकली ने करके खा राख्या सै। इसा काम ना हो, सुथरी लागे अपने घर ने, काम करे अपने घर ने, और सुथरी लागे औरां ने। इब तेरै बेरा सै चाचे का तो, अक ओ हो हो, दो बहू आगी, वो पहले ही बात बणान दी हांडै सै। देखूंगी बोल्या छोटनी आ जाण दे, आजकल तो बोल्या तेरह ताली आवैं सै। तो इसा रुक्का ना पड़वाइए बेबे। माँ। थारी भी बेइज्जती अर मेरी बेइज्जती, तड़कै नू कह देंगे रांड लुगाई नै बहू कोनी सुहाई। चाची अर की तो है कहण की आदत, और तेरी बेइज्जती कोनी होण द्यां हम, ठीक? और में किमे बात होगी ना काल नै, तो हम दोनों आपे ही सुलझा ल्यांगे, बाहर ताईं बात कोनी जावैगी। वो कहा करै बेटी, जवानी खेली, रंडापा खेलिया, बुढ़ापा बैरी सै, यो के बेरा क्यूकर कटैगा। ठीक सै। तो मन माड़ा करण लाग रही है। हम दोनों हां नै। माड़ा तो सही, एक छोरा सै यो अपणा उरै करै सै, बड़ला सै वो विदेश में जा रह्या सै, उसनै भी न्यू ए सै, बाबू मरदे चल्या गया था। अक माँ पै विश्वास सै भाई कर लेंगे। इब तड़कै वाए बात सै, इसका अपणे मन का, तेरा तो मन्नै न्यू बेरा सै, भाई के कह दूंगी ना सै, मन तन का गुस्से का सै, किसा का नेचर सै, उसका बेरा पाट रह्या सै। इब छोटनी का तो कोनी बेरा स्वभाव किसा उसका। कोई ना माँ, धीरे धीरे आपे बेरा पाट जाएगा। अरे के था? वा यूं बूझै थी सब्जी के बणाणी है। सब्जी तो तन्नै बेरा ए सै बेटी, अपणे घर में खाणी सै वा बणा ल्यो। मैं तो उसनै कढ़ी बणा के दोगी, उसा ही खा ल्यूंगी। मैं तो उसनै कढ़ी की कहण लाग रही थी। ठीक सै फिर, इस टाइम में तो के दाल, के कढ़ी, के रायता, ये सौदे चालैं सै। ठीक है माँ। ठीक तो के सै, वो तेरली माँ का फोन फान आया सै के, ठीक ठाक सै के? हाँ, माँ तो ठीक है। तो और के दिक्कत होगी? दिक्कत किमे कोनी, बुलावणी आ रही है, बुलाण की कही जा है, फिर वो है, मैं चली जाऊंगी तो। ना, ना बेटी, तू तड़कै चली गई, या आणी स्याणी, इसनै के बेरा बाहर भीतर का। तो या ए तो चीज है, जद्दे तो मैं नाट दी आप तै बात, आप तै बूझणा तो पहले ही मैंने उन तै नाट दी कि मेरे पास कोनी टाइम है। मेरे ऊपर तो बुराई ए कोनी आण देंदी तू। और वा ए बात सै, बुराई तो जिद आण दे ना जी, मैं सासू बण के रहंदी हूँ, मैं तो माँ बण के राखूं उस बेटियां नै, बहू तो मन्नै मान्ने कोनी राखी। तो जद्दे तो उस माँ की तो याद ही कोनी आती, आपे ही फोन कर लेगी, फोन करके नू कहेगी, तू तो याद ही कोनी करती। मैं न्यू कहूँ थी, माँ उस होगी सै, और उसनै पूछ लिए, नू कह बेबे नौरते करै ना, तो सामान ल्या देगी माँ। ना माँ, दोनों भाण मिल के कर। नौरते तो कराएंगे। हाँ, तो जिबे तो भाई आजकल आली सै, के बेरा चाउमीन बर्गरां की तोड़ी होड़ी हो, कोन्या भी कर दी हो, के भरोसा इबे। पूछ तो लिए। ना, मैं पूछ लूंगी उससे। जब करणे हो तो मन्नै सामान लिख के दे दियो, मैं सामान ले आऊंगी। के संजय ल्या देगा सामान तो, सामान की कोई बड़ी बात कोनी, के जाके ले आइयो थामी, बाजार में हांड भी आइयो अर ले भी आइयो, घर नै के गोटे गोटे। बाजार में तो कोन जावां, आप ही ले आइयो सामान तो। ए बेटी, वा ए बात सै, 9 दिन के नौरते करोगी, किमे खा पी आओगी इसके ब्हान्ने, अर जी सोरा हो जाएगा, या भी आड़ै गोटी राखांगे, तन्नै कह देंगे, आंदे पिंजरे में रोक दी। क्यों कोनी गोट के राखी? चलो, मैं अगर मुंह में तै चीज काढण तै पहली मिल जाए ना, तो फिर उत्पात कोन तारेगी। बूझ लूंगी मैं उससे, अगर अगली का मन होगा तो चले जावांगे। हाँ, जाण की दिक्कत है, मिले दोनों जणी चल जियो। तेरा तो देवर ए तो सै। के नू सै कोई जेठ के गेला बाजार में कोन जाया जा? ना, कोनी सै। हाँ, ये तो सही। मैं तो आप करूँ थी, वो तेरली बिचली मामी का फोन आया था। बेरा ना उसका कल चेकअप चुकअप करवाया सै, सारा शरीर का बोल्या करै, के होया करै वो। फिर के बोल्या डॉक्टर? बोल्या के, बेरा ना उसमें के कौन बोल। शायद वो बोल रहा वो मन्नै। बोल कोनी, वो हारा सी लग गया। अब दूध धर दे ठा के न उस पर। ले, मैं धर के आऊँ। धरया। और दिखा के बांध के राखै सै घर नै बेटी, तेरे हाथ में सै डोर। बहू तो ठीक सै, वा ए बात आगे करम जाणिए। के करण लाग रही है? आगे के तामी? हाँ, आ जा। अच्छा, सीढ़ी हो तो के देर होगी बाट देखते हैं। चा चूल्हे बनाई, सिलेंडर सपड़ गया के? ना, सपड़ा तो ना। फिर? पर आग जला रखी थी, मन्नै आड़ै टोपिया धर दिया। यो तो माँ उस ताई के मिठाई दे के आण की कहवै थी, वो पैक करी। यो तो मैं दे आऊंगा, बाहर भीतर के काम तो मैं कर लिया करूँ। मैंने माँ नू कहती पैक कर दिए। पैक तो कर दिया, ठीक हो गया। हाँ। घर की बहू बेटी घर के काम करया करै, बाहर भीतर के मर्द माणस करया करै। बाहर थोड़ी जाऊँ, मन्नै तो पैक करे माँ तै दूँ मारे। अर चूल्हे पे मतना दुखी होया कर, गैस रही, गैस पे बना लिया कर, खामखा ए आग पहले जलन रही ना मैं, अर धुआं लागेगा। माँ खातर ताता पाणी करती स्याणा, फिर मैंने सोची आड़ै बैठी बैठी चाय बना। मेरे तै बता दे, लाइट आ रही थी 6 बजे थी, मैं राड़ ला दूँ। कोई दिक्कत कोनी, मन्नै कर दिया तो के घट गया? अच्छा। काम करे तो कोई नो घटा थोड़ी है। ना, या बात तो ठीक सै, पर काम भी हिसाब करा कर, घणी टूट के मत मरया कर। चार तो आदमी सां घर में, इसा के काम सै? अरे के मैं मेरी भाभी रवीना हाथ बटा लेगी तेरा। ना, जीजी तो बहुत घणा काम करै है, मैं तो छोटा मोटा ही काम करूँ, नहीं तन्नै करने ना देते मन्नै तो। तन्नै ये कति बेटी बना कर राखण लाग रहे सैं, अर तू इनकी शराफत का कदे नाजायज फायदा मत ठाइए। इतनी छोटी सोच थोड़ी है मेरी, जो इनकी शराफत का मैं नाजायज फायदा उठाऊंगी। ये मन्नै बेटी बना के राखैं हैं। तो मैं भी एक नै माँ अर एक नै बड्डी भाण ए मानूं। बिल्कुल। न्यू घर बस्या करै, देख, न्यू कहा करै ना, अक काम धाम अपणा करै, अपणे परिवार में हंसी खुशी रहै, आच्छे दुनिया नै लागै। देख। अर अपणे घर में जूत बजाओगे तो दुनिया स्वाद लेगी बावली। स्याणा, बात इसी सै, जितनी समझ है उतनी तो कोशिश ए करूंगी ढंग तै रहण की। अर बाकी किमे गलती सलती हो भी जा, माणस ही सूं, तो वा तो देखो मैं के कह सकूं। चल कोई ना, रोटी राटी बणा ली तन्नै? हाँ, रोटी तो बण गई। ले मैं यो डब्बा दे आऊं अर काका राजे के हुक्का पी आऊं, फिर आके रोटी। लासी भी लाणी है उनका। हाँ, मैं ले आऊंगा। हाँ। उन्हें की डोली में ले आऊंगा। अपणे है ना बाछड़ा चुंग गया था। चल कोई बात ना, तू रोटी आ कर आगे ले। अरे देख इसनै तार ले, चा कोन्या पींदा मैं। मैं ठीक सै, मैं देख। हाँ। ओहो, धुआं धूड़ हो गया सारा। निशु। हाँ। के बात, कड़ै रहण लागी थी आजकल? कई दिन में आई है। कित ना रहती, बस यो है पढ़ाई का और फिर घर नै। वो तो मन्नै बेरा है, पढ़ाई शढ़ाई चाल है, मन्नै कौन सी छोड़ दी। हाँ। कॉलेज में आओ तो पढ़ाई करने आओ सै। और सुणा दे तो, मैं नई सब ताजा। बढ़िया। और बता, तू बता, क्या चल रहा है आजकल? कुछ नहीं चाल रहा, तन्नै बेरा है, बस अकेले रहवां हां, काट रहे हैं अपनी जिंदगी के दिन। हाँ, क्यों, के बात है? सही है, मखा तू अकेले रहवै है। तो अपनी या बात हजम तो ना होती। क्यों ना होती हजम? ना, बस न्यूए। के बात, के कमी सी मेरो? कमी तो कोना, फिर मैं वो तो कहूँ, तू अकेला क्यूकर है? या बात हजम तो ना होती। हो जा है, कोई नहीं बेरा पाटै, टाइम टाइम की बात हो है, कुण किस टाइम में अगला माणस रह जा, कोई नहीं बेरा पाट्या करता। आजकल किसी का कोनी बेरा होता। बस सब नै अपना तो मतलब है, कोई किसे तै, कोई किते मरो जियो, कोई वो नहीं है। यो है फिर। किसे खातर कितना कुछ कर लो। किसनै मतलब हो था? फिर बात सुण, तन्नै एक बात बताऊं तन्नै। क्या हो गया? मेरी साच्ची दिल की बात। हाँ। यार, तू मन्नै पसंद है। बस रहण दे, पसंद नहीं। क्यों? अच्छा, ये साच्ची बात कह दी तो उसके ऊपर विश्वास कोनी होंदा? साच्ची बात। हाँ। रहण दे, तू सब गैल नुए है। सबका गैल? हाँ। के मतलब तेरा कहण का? सब तै तू नुए कहवै है, मन्नै बेरा है तेरा, ठीक है ना? कॉलेज में मैं भी पढ़ूं हूँ और तू भी पढ़ै है, सारे कॉलेज में हो रही है। के हो रही कॉलेज में? नुए कि तू शालू गैल था। शालू गैल था ना। हाँ। हूँ कोनी। इब देख, इब ना तो तू मेरे ते मिलता, ना मैं तेरे ते मिलती। मन्नै के बेरा तेरी लाइफ का, के चाल रहा तेरी लाइफ में, के ना चाल रहा। कुछ कोन चाल। सही बात है ना। इब तन्नै के बेरा मेरी लाइफ में के चाल रहा है। उसके ब्याह पाछै एकला पड़ रहा हूँ। के? क्या था? उसके ब्याह पाछै एकला हूँ। अच्छा। हाँ। के फिर वो तो होना ही था। अर मैं उसती कही थी। हाँ। मैं घर के मना ले, लेकिन उसने थोड़ी सी हिम्मत न्यू नहीं करी। अकेले तेरे खातर मैं, मन्नै उस खातर इतना सब कुछ करया, अर वा मेरे खातर अपने घर के नहीं मना सकी। एक बात बताऊं तन्नै? हाँ। यो कहना है ना बहुत आसान हो है, लेकिन करण में बहुत मुश्किल लागे है। वो तो मैं उसती या भी तो कह रखी थी, मैं अपने घर के मना ला रहा, मैं भी तो अपने घर के मनाऊं था, वो अपने घर के नहीं मना सके थी। पर ठीक सै, कोई ना। उसके ऊपर डिपेंड करे है ना, वा उसने अपने घर के तो बात करी ना करी। कोई ना, उसने अपने हिसाब तै करी, मैं अपने हिसाब तै, ठीक है, उसने अपने मन की कर ली। इब अपनी लाइफ में अपनी लाइफ जीवेगी, तू अपनी लाइफ जी। के जी रहा हूँ, बस दिन काट रहा हूँ अपनी लाइफ के मैं। मिली थी वा मेरे तै एक आधी बै, मिलती रहे मतलब। हाँ, पार्टी भी दी थी उसने मेरे तै। हाँ? हाँ, शादी की। तन्नै बेरा है? के? ठाडे घर में ब्याह राखी है। शालू? हाँ, शालू। तन्नै ना बेरा इबे कुछ भी। इतना मन्नै बेरा है। दोस्त तो मेरी भी थी वा। हाँ, तो थी, तन्नै के बेरा? मेरी तो बात होती रहे उसतै, नू है, एक आधी बै मिलती फेरती रहे है, जब भी आवे। पहला तो पार्टी दी थी म्हारे तै सब तै। अच्छा। हाँ। फिर देख ले, आज भी उसका मन में न्यू नहीं, ले तू आवे है कॉलेज में मिल के जा, थारे तै मिल के जा, मेरे तो एक बार भी फोन नहीं कर दी, अक मैं आ रही हूँ ना है, किस हाल में जीवे है, कि मरे है, उसनै कोई फर्क नहीं पड़ता ना। अर कि यो ही प्यार हो है? ये वा बात है, वा भी नू सोचती होगी अगली, क्यों खामखा क्यों दुखी करया। वे बात फिर, वे बात करके के फायदा है? बात थम कर लोगे, वा बात मानूं, पर उनका फायदा के है? कोई फायदा कोनी। हाँ, बस ठीक सै, टाइम टाइम है, कोई दिक्कत कोनी। और नू है, ना मिलो तो ये बढ़िया है। उस बात नै छोड़ दे। तन्नै भी दुख होगा, उसनै भी दुख होगा। कुछ कोनी बात। एक काम कर। हाँ। जो बात मैंने कही थी ना, उसके ऊपर थोड़ा ध्यान दिए और अपनी क्लास ले ली, क्लास का टाइम हो रहा तेरी का, ठीक सै? चल, आड़ै कितनी देर बैठी रहेगी, फिर ना पेपर में तेरे री आओगी। री मेरे आस्ती नहीं आई है। हाँ, तो फिर पढ़ ले जा तू। चल ठीक है, तू भी क्लास ले ले, ठीक है? मैं ले लूँगा। पढ़ाई में ध्यान दे ले थोड़ा, इनमें कम ना धरया। कोनी, पढ़ाई पे ध्यान दूंगा मैं, चिंता ना करे, जा तू। ठीक है, तो चल जाऊँ मैं, तू भी पढ़ ले इतने। इस बात का तो मन्नै आज बेरा पाट्या, अक वा ठाडे घर में ब्याह रखी है। पर चिंता ना करे सालो, तेरे धोरै मैं आ ल्यूँगा। और जितने मैंने तेरे पर खर्च करे हैं ना, एक एक रुपया हिसाब करवा के और सारे कढवाऊंगा। और इस बात का, बात का नहीं, घर का पता निशु धोरै कढवाऊंगा। और निशु का इतना मन्नै बेरा है, घर का पता सारी चीज मन्नै बता देगी, कोई दिक्कत कोनी। शालू बेटा। हाँ माँ। वा रवीना तो ऊपर कपड़े सुखावै सै। हाँ। अरे यो कूड़ा है ना, झल्ली में घाल दिए, मैं जांदी घेर में ले जाऊंगी। कित चाल पड़ी? चालूं के थी, वो तेरी ताई बाला नै कई बेरे दे लिए। अच्छा। न्यू ल्यावै कोनी। आच्छी तो घरवास में फंसी। बेटी तन्नै बेरा ए सै, ना जाऊंगी तो आजकल उलाहणे घणे सै। उनकी मिठाई पहुंचा दी थी? ये पहुंचा दी थी मिठाई तो, वा न्यू बतलाण खातर उसका ओड़ के से हो जाए, ना जाऊं जिद। ठीक, तावळे आ जाइए ना, घाम हो पाछे। ये आ जाऊं घाम नै, मन्नै के उड़ै लावणी करणी सै, उनकै बैठणे बात मारणी सै, दो मार आऊंगी। ठीक सै माँ, तावळे आ जाइए। ठीक सै बेटी, हाँ। हाँ। तू? हाँ मैं। के बात है? झटका लग गया मन्नै देख के? अड़ै के करे है? के करे करे? अच्छी बात करे है। मेरे तै वादे करके, मैं तेरे ते ब्याह करना चाहूँ हूँ, ब्याह करना चाहूँ हूँ, मेरे गैल जिद्दी बांध रही थी तू। चुप हो जा, किसी ने सुन ली तो क्या सोचेगा मेरे बारे में? या बात तो तू सोच, मन्नै सोचण की जरूरत कोनी। क्यों? या बात तो तन्नै ब्याह करण तै पहला सोचनी थी। हाँ, तेरे तै बताई थी ना, जब तू नाट्या जब ब्याह करया होगा। हर चल ठीक है, तन्नै रिश्ता तोड़ दिया था, नाट गया था, फिर आड़ै के करण आया सै तू? किसी ने देख लिया तो के कहेगा? हाँ, तन्नै तो तेरी ओड़ का रिश्ता तोड़ दिया, तन्नै नहीं तोड़या, मन्नै तोड़ दिया, मान ली तेरी बात। ब्याह करके अच्छी ऐश आराम तै जिंदगी जी रही है तू, ना याद करती कोई फोन कॉल, और मन्नै ब्लॉक कर रही तू। चुप हो जा मखा। क्यों हो जा चुप है? ब्लॉक किस बात पर करया था ना? जब कोई रिश्ता ना बचा तो ब्लॉक करूंगी। रिश्ता मन्नै तोड़ा था, तन्नै तोड़ा था? देख, सासरा है मेरा, दूर रह के बात कर। क्यों करूँ दूर रह के बात? या बात तन्नै पहला सोचनी थी। देख, मेरी नहीं तो कम से कम मेरे घर की इज्जत की सोच ले। ब्याह या बात तन्नै पहला सोच। सोच समझ के आखिर थी मैंने जब और मैं रे, मैं आज तक कुंवारा बैठा, तेरे चक्कर में, तेरे चक्कर में। मेरे चक्कर में? हाँ। झूठ तो मत ना बोलै। हाँ, तो नहीं झूठ लग गई मेरी बात है। हाथ जुड़ा ले। पहली बात तो सुन। चला जा आड़े तै। चला जाऊंगा मैं, नंबर अनब्लॉक कर। हाँ, कर दूंगी, हाथ जुड़ा ले, चला जा। इब्बे नंबर ब्लॉक, अनब्लॉक। अरे थोड़ी फोन ले रही हूँ, भीतर है। तू भीतर है ना, मेरी बात सुन, कान खोल के सुन ले, नूना नाना देखने वाला कोनी, मैं जो कहण ला रहा हूँ सुन ले, चाहे एक भी। एक तो मेरा फोन ठाओगे हमेशा, मैं किसे टाइम फोन करूँ तेरे धोरै, फोन उठना चाहिए मेरा, और जब तक मैं नहीं कहूँ इतना फोन नहीं कटना चाहिए। घर के भी हो, काम भी हो, मैंने मन्नै उसका कोई मतलब कोनी, तन्नै बात करनी पड़ेगी। मैं ना करना चाहती री बात। क्यों ना करना चाहती? मेरा घर है, परिवार है, मैं अपना आदमी धोखा ना दूं। अच्छा, मेरे ती के देखी जा रही फिर? तन्नै मेरे ती धोखा दिया, जितना कोनी सोची। धोखा ना दिया मैंने, तन्नै खुद नै छोड़ी थी अपनी मर्जी ते। ठीक सै, कोई बात कोनी, तो मैं ही कहण ला रहा हूँ। अगर मैं देख, उरै ती आ सकूँ हूँ ना, तो भीतर भी जा सकूँ हूँ। और इस तरह बसाया बसाया ढूंढ का 1 मिनट में सत्यानाश कर सकूँ हूँ, जब बात नहीं करी तो। देख, या बात सोच लिए। दुश्मनी का, हाथ जुड़ा ले नरेंद्र, तू चला जा मेरे ते। मैं कोन जां, कोन जां। के चाहवे तू, क्यों ना जावे? इब के रह गया तेरा उरे? मन्नै बेरा है। क्यूकर एक दिन क्यूकर काटे मन्नै रो रो के। तै तो अपना ब्याह करके आराम तै, ऐश आराम तै जिंदगी जीण लाग रही है, फुल पार्टी करण लाग रही है। तन्नै एक बार भी नहीं सोची के ले एक बार तो बात कर लियो, एक बार तो फोन कर लियो उसकै धोरै। देख, मेरी जिठानी आवे है, हुक्का मार लाई, तू चला जा। जो कर का मैं कर लूंगी, तू चला जा, ईब खातर चला जा। ईब तो चला जाऊंगा मैं, फोन करूंगा। हाँ, मैं 5 मिनट पाछे फोन उठा लिए, बात करेगी। हाँ, आई। मैं भीतर तक आ सकूं मैं। तू चला जा, जा। हे भगवान, आज तो घर में बड़ी कलह हो जा ना हजार। मेरा घर बताया किसने इसने? यो आया क्यों है? खुद तो सब किमे खत्म करके गया था। मैं क्या करूँ? आज धर्म संकट में फंस गई। आऊँ हूँ। तो सुणन तो लाग रही हूँ, सब ठीक सै। और क्यूकर बोल्या करें? शालू। अच्छा सुन, मेरी जेठानी बोल रहा है, मैं फोन काटूं। शालू ए। फोन ना काटिए, के मतलब है? शालू। हाँ जीजी। कितनी देर होगी मन्नै रुक्के मारते आनी? वो मैंने सुनी ना थी, फोन आ रहा था। किसका फोन आ रहा था? मेरी माँ का आ रहा है। अच्छा, तो ला मेरी करवा दे चाची तै बात। थारी क्यों, बात थी, काम था? काम कोन था बावली, राजी खुशी तो बूझ सकूँ हूँ। शाम ने कर लियो नहीं कि मैं जरूरी बात करूँ थी मैं। चल ठीक है, वो बेड पकड़ना था, वो सर्दी के कपड़े धरूँ थी मैं बेड में। चलो तुम 2 मिनट, आऊँ मैं, किमे बात करूँ थी। किमे बात तो नहीं है? ना, ना, इसी कोई बात ना है, बस नू ही माँ तै बतलाऊँ थी किमे। बेरा ना किमे टेंशन में दिखण लाग रही है। म्हारे घर की बात है। तो घर की है तो बोली, मेरे साथ शेयर कर सके है तू। जैसे मैं, इसी कोई बात ना है। इब भी बूझूं, बता दे कुछ बात है तो। ना है जीजी, इसी कोई बात है। चल ठीक है, तो कर ले बात और जल्दी आ, फिर और भी काम करना है। आऊँ हूँ। हेलो, के है यो? अब फोन नहीं कटना चाहिए। अरे हद हो है। ठीक सै, लेकिन जो भी है ना, वो गलत कर रहा है, देख लिए तू। फंसूं मैं एकली ना गी, तू भी गा। ठीक सै। हाँ, आऊँ हूँ। मेरी जिठानी बोलो, मैं जाऊँ भीतर। और बिना बताए फोन ना करया कर, मैं फ्री होंगी जब आप मैसेज कर दूंगी। ठीक सै। हे भगवान, आज ही दो किस्ते हम पैर डिग गए मेरे तो। करूँ के? अर ऊँ भी नए नए रिश्ते हैं, उरे भी किमे बात शेयर ना कर सकती। घरां तो जमा नहीं बता सकती मैं, बाबू तो जिंदी नै गाड़ देगा। अर ऊपर तै या रिश्तेदारी जुड़ रही है, जब बेरा पाटा तो बाबू की तो इज्जत गई। करूँ तो करूँ के इस माणस का मैं? जब नाट गया था यो ब्याह करण तै, चल्या गया था, दोबारा क्यों आया है? भगवान जाणे किस्मत में के लिख राख्या है। हे भगवान। रवीना, मैं तो तेरे ताई बाला के गई थी बेबे, उनकी तो बहू के सै, कसूता ए चाला सै। के हो गया माँ इसा? वो के था, मेरे बैठी बैठी इतनी सुणागी बाला नै, मेरे तो कानां के कीड़े झड़ गए। फिर ताई बाला कुछ कोनी बोली? किमे को बोली ना। माँ, आज क्यूकर टाइम लाग रहा था ना तड़के तड़के? अरे के बस काम जल्दी बन गया था तो बैठ गए। अच्छा, मैं भी लेट हो गया, वो मोनू फेट गया। वो 5000 रुपये ले रहा है ना मेरे, वो तड़के तड़के दिमाग खराब कर दिया माँ उसने। फिर आप क्यों तड़के तड़के उस धोरै मांगो थे? मैं तो आऊँ था, गली में फेट गया। किसे धोरै सवेरे पहले पैसे नहीं मांगने चाहिए। ले, मैं तो जूते पहर के जाऊँ, एक बार उसका जूते ही कहा। ठीक है, कहा। एक बार मेरे जूते पकड़ाओ ना। ठीक। बाहर बैठा हूँ, माँ धोरै तै कागज लाइए। ए, मेरे तो कोई याद ना, घाले तो मन्नै दिखा मैन मैन के थे। अरे को दिमाग पर चढ़ दिन बात। अरे, ओ मेरा काका रामेसर फेट्या था के? के? ओ न्यू कह था इबकै पाणी का वार म्हारा है। मन्नै तो को बेरा ना बेटा, किसका के सै। मेरे तै फेट्या था। बरसात नै फेटूंगा, इब तो मन्नै वार हुआ है। भाभी, ल्याओ ना, उन्हें ल्याए ना जूते। वाह बात सै भाई, तेरा तो इतना वास्ता पड़या कोनी पाणी लगाण का। वो सुरेश ए लगाया करदा। वो सुरेश इसा गया सै विदेश में, उसके जाए पीछे को वारां का बेरा न को पाणी का बेरा न। शालू। हाँ जीजी। ध्यान कित है तेरा? संजय नै कितनी देर होगी जूते मांगते आणी? जीजी, वो ध्यान तै उतर गया, मैं साफ करण लाग, इब दे दूंगी। बेरा कोनी तेरा आजकल ध्यान कड़ै रह है, किमे काम की कह ले ना, वो काम करके देती। आसन कोनी तेरी, तबीयत खराब हो रही है। ना, ठीक सै कती। तो ठीक सै तो फिर तेरा ध्यान कड़ै रह है? ना आसन है तो तू बता दे, डॉक्टर के दिखा देंगे तने। ऐसी तो कोई बात ना जीजी, क्यों हाइपर हो रहे हो बिना ही बात? हाइपर कोनी हो रही बेबे, उसने लेट होण लाग रहा है। ठीक सै, ल्याऊं। ल्याण नै तो रहण दे, कर ले, के करण लाग रही थी, मैं ले जाऊंगी। हे राम, दिमाग तो घूम्या रहे, के बताऊं, घरक्यां के भी शक होण लाग गया। कै दिन और चालेंगी ये सारी चीज? और आज तो मन्नै 50,000 रुपये इन पर लेणे पड़ेंगे, क्यूकरे भी। ये तो कोना देवे। माँ पे पूछूंगी, किमे झूठ साच बोलनी पड़ेगी। के करूँ, क्यूकर बताऊँ, कितनी टेंशन है मेरे। कोई ना शालू, करड़ा कालजा करना पड़ेगा इब तो। किते न किते मेरी गलती करोड़ी है जो इब आगे आ रही है। कोई ना माँ, वो भी काम सिरे जा रहा है। जा तो रहा सै काम सिरे, फिर वाही बात सै भाई, सोच तो रही सै, वो बैठ्या उड़ै सै, चिंता उसनै घर की सै। माँ, चिंता घर की ना होगी तो और किसकी होगी? हैं? या बात भी ठीक कह सै। बेरा उसनै, भाई मेरा भाई छोटा रह गया, इतना बाहर भीतर का उसनै ज्ञान कोनी, सारा हरतम करतम वो ही करया करता, तेरे बाबू मरया पीछे। ड्यूटी ड्यूटी नहीं मड़ा है माँ। एतवार की छुट्टी हो, उसमें खेत क्यार का देख लूँ, माड़ा मोटा जिसा हुआ है। अर काका ताऊ कौन किसका हो, ये माड़ा मोटा सहारा लानते कोन्या, अक भाई इनकी जड़ में है, बस संभाल ले इनके भी। काके ताऊ तो सै ना भाई, भले बेटी ब्याह कोनी अर कसर किमे छोड़े कोनी, वो सै। किसे काके ताऊ सै, छोड़ दे। सांझ ने फेटूं मेरा करमेसर तै। लो सन, जूते ले लो। ले भाभी। दे आई? हाँ, दे आई। ठीक। बेरा ना आजकल इसका ध्यान कड़े रह जाए। किसका? शालू का। शालू का? क्यों ध्यान में की? ठीक सै, फिर मैं जाऊँ, मन्ने वार हुआ है। ठीक सै बेटा, जा। ठीक सै भाभी, हैं? हाँ, ठीक सै। माँ, एक बात करूँ? के बात करनी सै? कर, एक के चाहे दो कर। मन्ने आजकल है ना, शालू की गुम गुम सी लगे जा। हाँ, तेरा तो दिमाग के बहुत चाल सै। ना इसी माँ। के बात सै, किमे कोई बात कोनी। बेरा के है, पूरे दिन तो फोन पर लगी रहे, और फिर मैं नू कह दूँ ना कि ला कौन है, मेरी बात करवा दे, तो बात भी कोनी करवाती। और ना इसका काम में मन, किमे काम की कह दूँ, तीन चार बार कहूँगी जद उस काम कान चालेगी, फिर भी धीरे धीरे करे जागी, हाथ में फोन रखे जा है। रवीना, तेरा किमे घणा दिमाग चाल गया। तू इतने फार्म ना भर, इबे तो मैं बैठी सूं। माँ, दिमाग कोन चालता, घर में जो चीज देखण लाग रही हूँ ना, वाई बोलण लाग रही हूँ मैं। के देखण लाग रही सै? बालक सै, फोन देख लिया तो शायद घड़ी के बिजली पड़गी। थोड़ी देर होया करे, पूरे दिन का थोड़ी ना होया करे। यो ए डर था मन्ने, अक तेरा मेरी, मन्ने न्यू कही थी, भाण बना के राख ले, उसमें रोला ए कोनी हुआ। माँ, तू मन्ने गलत समझण लाग रही है, उस ढाल कोनी कहती मैं। मेरे कहण का मतलब यो है, अगली कॉलेज में पढ़ोड़ी है, काल ने के बेरा के बात हो रही हो, और आपां ने बताओ कोनी। अच्छा, किमे दूर ते ना लेगी खबर है, तन्ने बता दी अर मन्ने सुन ली, ठीक सै, आप कर लूंगी मैं। घणे चौधर के फार्म ना भरे। माँ का दिमाग न्यू सै, न्यू सै, हो रही सै माँ। किमे कह लूं। के कह ले, कोसी ठीक की बात सही है। बालक सै, कर लेगी काम। मन्ने न्यू कही थी, आराम तै करना सिखा दिए, तै उसके ऊपर दादी बन के बैठ जा, तो न्यू काम हैंडल कोनी होया करे। इतनी भड़मल कोनी वा, बालक ए तो सै घर की। देखे माँ, कदे तू इग्नोर मारे जा, फिर अपनी इज्जत का पट्टा लगवा जा। ओहो हो, किमे हगाऊ बोलण लागी। मन्ने तो आज तक पहली तक कोन देखी। मन्ने तो वा भी बेटी बना के राखी सै, अर तै भी बेटी बना के राखी सै। तेरे में कोई फी आण दी हो तो उसमें आण दे, सीख जाएगी धीरे धीरे। ठीक है माँ, तेरे तो चाहे किमे कह लूं, तू तो मन्ने ही गलत समझण लाग रही है। तो तू मेरी सासू कोनी, मैं तेरी सासू सूं। मन्ने बेरा सै के करणा सै, किस टेम करणा सै, कोसा टेम काम पहली करण का सै, कोसा पाछे करण का सै। ठीक है, ले रोटी घाल दूं के थारी? घाल दे। के रोटी बता। अर उसने शालू ने खा ली के? ना, वा दाल साफ करण लाग रही थी। हाँ, तो करे थी तो उसने भी दे दी घाल के, अर दूध का मग्गा दे दिए उसने। ठीक है। किमे बावड़ जा तो दिखा। बेरा इन्हें किसी किसी बात करे सै। कॉलेज में पढ़ी सै, वाही बात सै। काम का डाला पड़दी सी पड़ेगी, पड़ जाएगी। के बता, सारी जिंदगी पड़ी सै काम करण की, कोई दिक्कत कोनी।